दारू वाली दारू पिला। दोस्तों ये गाना जसपुर के घाघरा ग्राम में शानदार कार्यक्रम का है, ऑर्केस्ट्रा कार्यक्रम जो आपके सामने प्रस्तुत है नितेश कश्यप और सपना गुप्ता की आवाज में। बस कुहासा के आसपास रखते हुए डांस करके और गर्मी छोड़ा देवे के, ठंडा के दूर भगाई के का बिना भैया गर्मी के भगाई ठंडा के भगाई करके है मौका डांस करके अपन आपके गर्म करे। चलिए पीछे डांस करने वाला भाई लेके जोरदार ताली। अच्छा को शायरी बोल दो का इस समंदर के फहारा ना होतला तो आई जितना बड़का इस यात्रा का नजारा नहीं होतला। उस समंदर कर फहारा ना होतला तो आई जितना बढ़िया इस यात्रा का नजारा ना होतला है। और यहाँ की लड़कियां इतनी खूबसूरत ना होती तो यहाँ के तमाम मेरे भाई आज इतने आवारा ना होते। जोरदार से क्या बात है। चलिए धन्यवाद। अच्छा गीता। चलिए बनाइए सर आवाज हर्षद भाई। Hello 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 hello. एक बार नाचने वाले के लिए बहुत जोर से ताली होनी चाहिए। Yeah. भाई लोग पीछे वाले मेरे दोस्त रोक दे मोर जनाजा के आप मोर में जान आवत है और आगे चौक से तारी दाहिना ले लबा काली के दारू का दुकान आवत है। दारू पीना भी जरूरी है। काली के चुल्लू हिट है का, अगर कम पैसा भले चुल्लू में एक पार्टी में हो जाला हिसाब का है नहीं। अरे आजकल जमाना तनी बिगड़ जाए, जे छोड़ा मन नहीं पीछे से के छोड़िया ना पसंद नहीं करती से, लेकिन पियक मन जरूरी है क्या, लेकिन ज्यादा नहीं, ठीक है नहीं। कहे कि हम अक्सर कहिला अगर अगर अच्छा सीख देने होले तो मुश्किल है, अगर कहबे होले कि नहीं भी गलत बात है तो हमके गलत ठहरा देबे से, लेकिन पीना अच्छा बात है का। अच्छा अच्छा ठीक है, हम आओ तुरंत आओ बोलिए। घाघरा ग्राम में नितेश कश्यप जी आए थे, जो कि आपको पता ही है कि हमारे जसपुर में बहुत ज़्यादा फैन है आपके भैया। तो कैसे लगा आप जसपुर में आके? आप जसपुर में हमारे सब करिया भाई मन है ऐसे, लेकिन हमके पसंद करे ना। बाकी मजा तो अलग है। और भाई कर भगत का है सरोज भगत चैनल, सरोज भगत चैनल है, सपोर्ट करो तने प्यार कर दो। और तो इनकर गाँव में आके बहुत अच्छा लगला। जसपुर पूरा वश में कर रहा हमके तो रहे के यहाँ बहुत ज्यादा फैन है, बहुत ज्यादा प्यार मोहब्बत लागिन, बहुत धन्यवाद। अरे चाय के चुस्की लेते हुए दादा चैनल के सब्सक्राइब कर देबा जी, धन्यवाद भैया।